बड़ा ही मशहूर मारूफ कलाम के मुताबिक कोई दुनिया जो हातिम हातिम को मयसर ये नजारा तेरा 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 वो जो हातिम को मयसर वो नजारा तेरा एक मरतबा इमाम हसन पाक की मुलाकात हातिम ताई के नवासे से इमाम हसन पाक देख रहे हैं कि हातिम ताई का नवासा जो है लोगों को अपने नाना के किस्से सुना रहा है लोगों को अपने नाना के किस्से सुना रहा है। ये कहता हुआ नजर आता था सबको, ये कहता था कि मेरे नाना के 9 दरवाजे थे, हातिम ताई के 9 दरवाजे थे। अगर कोई साहिल पहले दरवाजे पर आता वो जितना चाहता मेरे नाना उसको अता करते, वही साहिल दूसरे दरवाजे पर जाता जितना चाहता मेरे नाना उसको अता करते, वही साहिल 9 दरवाजे पर जाता मेरे नाना उसको उतना नवाजते जितना वो चाहता। इमाम हसन पाक वो मंजर देख रहे थे, बुलाए कहा ए हातिम ताई के नवासे तू क्या अपने नाना के किस्से सुनाता है, आ मैं तुझे अपने नाना के किस्से सुनाता हूँ। इमाम हसन पाक कह रहे तेरे नाना के तो 9 दरवाजे थे लेकिन मेरे नाना का सिर्फ एक दरवाजा था, और वो एक दरवाजा ऐसा दरवाजा था कि अगर साहिल उस दरवाजे पर अगर एक मरतबा मांगने आता तो मेरे नाना उसे एक ही बार में इतना नवाज देते कि किसी दूसरे दरवाजे पर जाने की जरूरत नहीं पड़ती। शायर अपने अंदाज में कहते हैं वो जो हातिम को मयसर ये नजारा तेरा कह उठे दे के बख्शिश में ये रुतबा तेरा पग क्या जो तो करम रे शग बत तेरा पग क्या जो तो करम रे शग बत खुद उन जैसा इल्म ऐसा बिन दे खुद को कहूँ उन जैसा इससे बेहतर मेरे मौला मुझे जाहिल कर दे कुछ बशर होने के नाते तुझे खुद सा जाने आने और कुछ बहस बयामी खुदा का जाने जाने अरे इनकी औकात क्या है कहेंगे इतना है फरेरा तेरा
خسے روا عرشن پہ اڑتا ہے فریرا تیرا نظر اوشا کے نبی ہے یہ میرا حرف غریب ممبروں باز پہ لڑتے رہے آپس میں خطیب یہ عقیدہ کئی پوشتوں سے غلامی کا یہ رشتہ ہے بہار بہار میرے جد بھی ان کے غلام تھے میرے جد بھی ان کے غلام تھے میں بھی ان کے در کا غلام ہوں کئی پوشتوں سے غلامی اور جوانی کے بتائے موسال اب بڑا پے میں خدا را ہمیں یوں گئے سے لٹا دونوں ہاتھوں کو بلند کر کے تیرے اللہ کسی کا محتاج نہ کرے دونوں ہاتھوں بلند کر کے تیرے ٹکڑوں پہ پلے گئے کی ٹھوکے پہ نہ ڈال چھڑکیاں کھا اے کہاں چھوڑے کے صدقہ تیرا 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 اپنی اوقات ہی کیا ہے کہ بات صرف اتنی ہے ارے کل بھی ان کے ٹکڑوں پہ پلتے ہیں اور آج بھی ان کے ٹکڑوں پہ پلتے ہیں اور کہتے ہیں تیرے ٹکڑوں آخری
تجھ سے ہر چند وہ ہے قدر و فضائل میرا رفیق آج آج مگر فکر رضا کی توسیع پاس گے اس شفاعت کا سب ہے